आई हो दादा, हमी का खबर सुनत बानी कि 22 किलो के बच्चा भइल बा। लेकिन केकरा 22 किलो के बच्चा भइल बा? हे भगवान, अभी का सुनत बानी हम। का हा हमार करेजा, का करे हमें ढूंढत बाड़ू? कौनो ससुरारी में सड़वानी के साथे कांड हो गईल बा का? ये तो ना चिल्लात बाड़ू। आई हो दादा, तू हमेशा हमरे बात के मजाक उड़ावेला। तुम्हें कौनो सीरियस बात नहीं समझ में आवेला। अच्छा अच्छा बताओ मैडम, बतावा कवन बात बा? बतेबू कि नहीं हमार करेजा, तब तो हम जानब कि कौन बात बा। हाँ बतावा हमार रानी। आई हो दादा, अब इन्हें मालूमे नहीं बा कि का कांड भइल बा। यहाँ टीवी न्यूज और हर गली चौराहा में यह बात होत बा कि 22 किलो के बच्चा पैदा भइल बा। हे भगवान, का बात करत बाड़ू? इतना बड़ा कांड हो गईल बा, 22 किलो की बच्चा पैदा हो गईल बा। का हमार करेजा, अब तू मजाक करे लगलू? आय बतावा। मजाक करे लगलू?